लो चूड़ी हो भौजे चाचे। अरे नया नया वैरायटी के नया नया ब्रांड के चूड़ी आ गई हो। अरे ले ला ये हो चूड़ी बेचता नक्का लेबू का नहीं एकदम बढ़िया बढ़िया ना ना लेके जाइए अपन लेके जाइए। अरे मार्केट बाजार से कुछ सस्ता मिली लेके जाई रे जी सारा बस नागिन दिखा बोलते ले ला चूड़ी है मलकाए। अरे चूड़ी ले ले जा चूड़ी कैसे रे चूड़ी देता नहीं। अब देख अब उतारी का हाँ तनी उतारी उतारी देखी हम तो बड़का घरा तनी धर न त मैं शीशा के बाद फूट फट जाई। अब देख बड़का घराना के होगा चाहे छोटा का घराना के ऐसा माल हम देनी ना किने के जानी पेन के तरह हमरो घर माल गरु बाड़ी सा माने माल गोरू के हम नहीं कहत। हाँ। चूड़ी अच्छा चूड़ी के माल देखी है सूरत की बा ना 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 सूरत के चूड़ी हम पहचाना नहीं कहां से क्या बतार सूरते में रहन है कलकत्ता के बंगाल से बा। अच्छा शायद ही हो सकेला। देखो बबुआ हमनी के इतना अमीर है ना कि चलता फिरता से हमनी के ना ली ना जा लेकिन रुक अब बहनी खराब करबू जब लेबे ना करबू तो झुटिया के टाइम पास कर ले बड़ू ऐसन कोनो बात नहीं खे उठाओ और की हो अरे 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 हो की हटे हो कहां के राम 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 बड़ी आदमी आजकल के दुष्ट बना देखो रोड आप हो के मुंह तात आदमी में ठीक ना शर्म नहीं खे ढेर लौकता तारा का हां मुतता माने हमके कुछ ना लौकेला नहीं। अब कहनी के हमनी के ना है सब कुल 1.5 सब के 200 के चूड़ी ना पहना हम तो बड़का बंडल बंडल के पहनी ना। हम जानता 1000 2000 5000 10,000 एक बेर औरी कह कि हुनिया ताक आ उठा के चूड़िया चोलिया में धल देखी बड़ बड़ चोली पे ना कि ताकि हम आ जाओ तनी जबान संभाल के बोला तक पता नहीं कि हम मर्द आर्मी हटे हो। ए छिनार हो कल ले रे का कोची ले का हो परसवा में अबे चूड़िया देखै नहीं है तो ले अरे सारा है हो बा पहले कहनी है कि हमारा का लड़ल है हां तगाड़ी में है बड़ घराना के हूं हां ए त का केहू नहीं खे विचार नहीं घुरेल दे ठंडा जीबू तुरंत ही कितना हम खराब आदमी हई कुल चश्मा लगाओ तार नीचे से निकल जाई बड़ घर के तो के पता नहीं के तू के करा के छेड़ा तल आर्मी के मेहारो हनी उ जइया धासी ना सीना में गोली मारवा देबा। अबे मनबू कि ना मनबू हां मनबू कि ना मनबू अबे बेटाई रह तू दू टपरा हरिया ना कुल खेत जोत देले रहती सारा बा मेहरारू बिया छिनार बिया हम तो जानत रहनी कि दुआरिये पर दुकानी पर संचेती रहल जाला बाकी रस्तो चलत खानी 2-3 महीने तक ठेकल ह तो हम ना समझ नहीं बतिया ना नजर पड़ रही तो मार देल रही 200 के माल हमार गोल हो गई रही रे बाबू और की के पतो है आई बाली इनकरा नियर गौवा में पतो नहीं के आई बतावा अपन ससुर के मार खाना पानी टाइम टाइम से देते से एगो ई हमार पतो हार जाई बिया मन करत है करे जवाब पता के लाठिया ताके हुर दे के वो जिंगे ला जा आए ई सुकलुआ हमके दम ठगवा देलस ना तो हम एकरा पीछे हम का जानी कि ऐसा ना ई महारानी कि खाना पानी के ना पूछी का चिल्ला तनी जी दुआरिया पर बैठ के का चिल्लात है आए दुकर हम ना खाई ना हम आदमी ना आई हम आई रहे त रउआ रहबे ना कइल हई। हाँ हाँ मार लिपस्टिक पाउडर मारा घर में मार कूलर चलावा अब आवाज जाता कनवा बहिर हो गिल बा ना देती अगर टाइम टेबल से खाना ना तो औरी रउआ चिल्लैती। हाँ मार रोज रोज हमारा गोड़ में तेल ना लगाओ था वो मार टाइम से खूब देता खाना हमारा हम अच्छी तरह से जानते सुकरा बक सुनावत तनी सुकरा बो के चिल्ला होता कि सुन के कहू कि नहीं बुढ़वा के दुख देती है दुख देते बालू गोमा में और पता नहीं कि साइल जाता ना रउआ के खाए के पिए के ओढ़े के पहने के सुविधा बा ना ओतना गांव भर में बूढ़ लोग के नहीं। हाँ हाँ तू ही बड़का देते ना ले ले चेड़े मलकाई ले चला इधर चूड़ा चूड़ी चूड़ी ले बड़ा हो बबुआ जब आई ना तब कुकुरे मछिए लगा रहली सका इनका हां बोलबा त लौरिया देखला यही लौरिया ना कुछ दे तू खूब मजाक करेला लइकन से ले ला हो मलकाइन भौजाई चूड़ी दा
दे दिया बढ़िया बढ़िया ब्रांड आइल बा। हां वो दे दिया आई लिपे पोते वाला अरे चोलियो का छा लेके हां आ। हां कुल दे दिया दे दिया अरे जब आई ना तब आई त रखी ना बताओ। बाहरी के आदमी आवत था खूब निक लागत था घरवा के आदमी तीत लागत था तहरो के लिए बन व्यवस्था हमरा के लिए मेरे अपन दे दिए माई के अपन मौसी के दे दिए बेड़ुआ ऐसा ही बूढ़ा बोले ना। अरे राना और पर ए मई बोलबू ना त करे जवा तार तू देबे 1 मिनट में जानते नहीं खूब हम कहीं नहीं के दूही देबा। चूड़ी ले दे अरे केतनो बोलेलन बूढ़ा बाकी एक बोली पर। अरे ई लोकल है माने लोकल हम लागतनी मैं कंपनी के माल सूरत के कलकत्ता भैया इधर से ले जाना तब मैं हमार घर द्वार बेच के पहने ले कहलिया हो। तो हर मारे तो हर खानदान हम गरिया देखा हम गरियावत नहीं कि हम गरिया दे जा बाबा मजाक पैसा दिन पेंशन वाला अपन माई के भेज दिया हमारा के पिंसिने पर पिंसिन खूब छपाए भेज दिया खांसी भइल बा सिरप निकाल लेके बड़ देता छिनारा बा हो कैसे कैसे बोलता। सही बोलला ले ला हो भौजी। हई कुल नया नया डिजाइन में चूड़ी एलबा कितना कितना का हां देता ये आजकल खूब ही ट्रेंड चलता। हई प्लेन ले 120 रुपया के कैसे बा हई 25 रुपया दर्जन। देवी खनवा रे हाय लेबू कौनो साड़ी पर के चल जाने जाई। का हाला कइले रहत नहीं हो जान ला दिमाग चटला तनी हाय कौनो साड़ी पर चल जाई। है न एही में के दाना 2 दर्जन फलू का ले ला द बाकी 35 रुपया दर्जन बा पहले सुन ला। आ बा तू तो एतना बोलत रह हाई फायदा मन कि पूछबे मत कर अब देख 32 के तो खरीदारिए पड़ल बा। अब इतना दिन भर घामा में मरत जे 2 रुपया 3 रुपया ना ध के बेचे के भौजी। चूड़ी हतना महंगा होखल जाता हो आई दादा हम कुल चूड़ी ना लेके चली कि पहिरबू ते 2-4 गो फूट टूट जाई। एकरा में बावरी का है ठीक ला था बा ओमा के है का बा है बा बा डिजाइन वाला ह है सादा बा करबू हो कई गो बानी सब मेहरारू की कोनो आधे दर्जन लेतिया कोनो एक के दर्जन है मत के देखा। साड़ी कैसन भाई के बताओ जाने ना हम कहिया दिखा के कुल देता। थैले बड़ा सरल सरल चूड़ी माने चूड़ियो सरेला तब का हे मेले द 2 दर्जन भाभी जी थोड़ा अरे पानी लाइए तो सूते मैं थक गई हूँ। बहुत गर्मी है ई यहाँ के ह पर। उहे छिनरी हिया। हे हटे हटे हट खाना ए बनाओ नौकर बना कर रखले बड़ी हटा रे भैया हटा खाना बनाओ ले ए देखा चूड़िया एक फुटल त कहतन कि जियल तू मुश्किल अपन कर। दुआ पर चूड़ा चूड़ी ले जाओ पहले ही बताओ कि हो के हो भौजाई बाबूजी बाबूजी है खाना बनाओ ले वो तार लई की आपू। हई हई हां बुढ़ो के लेके ननद है हमार भर सक बुढ़ावा कम ना इहो कम नहीं खे। देखी हमारा दुआरी पे है के नाटक कैले बड़ा हैं? नाटक के इनकर पोल पोटी खोल देब त तूहू कहबू। अरे द ना तू दूसरा लड़का संगे धराई रहली ई का कहता हो इज्जत पवार करबा हमारी इज्जत पवार करबा मर्दा के जानत नहीं खा गोली मारवा देबा। अरे रहे द अच्छा तू सही सही बताव इनका भतार कौन नौकरी करला आर्मी में रहला आर्मी में जाके वो सही लैट्रिन सब करलन माने सही सही बताओ कि सही माने बताओ। रहेला नौकरी में कि ना रहेला। ओ सही रखले बड़सने आर्मी वाला तनखा देलसन 8000 रुपया महीना तू छिनारे ना बाड़ू वही तरह केहू रखली। हां 8000 रुपया महीना पर रखले बसन सरकारी सरकारी नौकरी थोड़े खाना दाना बनावे ओने के कपड़ा लता। हां त उहे कुल करे गलबान प्राइवेट नौकरी करेलन अच्छा है त ना झरले बाड़ू रास्ता में चूड़ी चोरा के ब्लाउज में कुछ मार रखत रहली बताओ त हई हाथ डाल देती बीचे रास्ता त का रह जाई। कहो ये कुल करतड़ू देखा भौजी ऐसा कोनो बात नहीं कि हम देखे खातिर धैले नहीं अभी हमके चोर समझ ले तारा पसंद होखे त ले ला ना हम दे देबे ही तरे एक आध दर्जन जाय चूड़ी दीजिए ससुरा में गुजारा ना हो नैहरे में रहेली तब हे तना खिलाड़ बड़ी ऐठतरी अबे तू का जानतरा कितना लोग के पुअर में आग लगा दिहली ई हमारा घर जब छाटी ना मारा के आई तो दूसरे घर ना जाके चाहिए बस हम इतना जानी ना हमारे बाबूजी जैसे कष्ट से यहाँ घास गड़े हो से सब कोई खास गड़े दहो बाबा द तार गुजारा हो जब ससुरा में तवनी ढेर भाई दादा ना होला कहे चाचा भैया प्रणाम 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 का हो छ बा ठीक ना देखा हो ना होई तारा में। भुला जाइबो बे जानत नहीं खू का हो छ चूड़ी पहनबू अरे ना बेचे बिना नहीं करब दीदी नहीं भाभी खाली मैं तो परेशान कइले बानी छ हई का बहन लगी हन के हऊ हां अब रास्ता में ऐसन ऐसन हरकत करतड़ी
अब कुछ लेके देखो होना धर इल्जाम मत लगाओ ना यार आई भाई ठीक ना। ए बच्चा बहन तो हमर बढ़िया हियो अब बढ़िया है का है अब वो जे फोटो खींचल रहते वीडियो बना ले रहते तब ना हम जाना तनी अब निहुरा तड़ी आ कहीं हम निहुर जाई तब दोनों ओर से लड़ ना जाई। ए बच्चा जानत नहीं खा ऐसा कुछ बात मत बोला दुआरी पे लूर हमारा लुपत धांधा बाई से हम मजाक मोले करब पर तो का जाई करब भैया का करब अब बताओ तो हम गाटा धरबे न करब आ कहब अब कौन गलती ये तो लोग करम रही कुल बाटे हां देख ली बेचे भैया तो हम ना देख सकी ना। होई तो देखल जाला हां मांग के ना देखबू तू बताओ के धंधा से मजाक केहू करी ना तो बच्चा तू सही बोलल हमर ना जायज बा ना जायज नहीं खाता है ये कुछ तो काम करत जा हां हमारा के नत कहीं नहीं, जीजा के अपन भौजी बहिन ठीक के बाड़ी, भौजी। सुधारी हमके नत कहीं हम देखा हम दूसर धारा देब एजे से दम मत बहंगवा फैल जाई ना पहले समझाई देख ना लेनी दिमाग अपने आप खराब के हो गया सामने मार दे भैया बा। खिस्सा मत जाए तो खिस्सा मत अब लड़की बारी सोनी का बुद्धि ज्ञान नहीं बुद्धि ज्ञान सिखाओ न त केहू कुछ बोली और बार तारा सोझाई हम कुछ बोलत नहीं का रह अब ओकर बियाह शादी कर धनी ओकर सहूर सीखे के न चाहिए अब उससे हैं सुना चुड़ियार बे बहनी बदल बाटा लो। खराब लेट हो मैंने ए सुना हो अरे सुना हो हम भागल लोग के दुआरी पर कोई ना रहे ठीक ना जो लोग जो नहीं है और की जवने लेके बहिन रख ले बानी कपार पे हमरा बोझा मार तनु करा के दूध थप्पड़ में दिमाग में उनका होश नहीं हाँ ना केतना हमारा बहिन के उ तो हम अच्छी तरह देखतनी मैं गहना गिटो हमर चोरा चोरा ले जाके अब बेच कोच के खा गल से डिमना में घूमे ला कहल के भतार हमर नौकरी ये करेलन कहला बिना कहानी इनकर भुलाता